दिखा दी होगी थामने अपणी असलियत, होगे होगे राजी इब। अर मन्नै बेरा पाट गया कि थामने यो प्यारा है, ना कि मैं। नू के बोलण लाग री बेबे? अरे बाबू तै किस तरह बोलण लाग री तू? मजबूरी है ना, उसनै समझ्या कर। के मजबूरी? तन्नै के बेरा कोनी, अगला कुणबा मौत हो रही है। बाबू नै कही भी थी अक भाई ब्याह डिगा ल्यो, पर अगले ना माने। ये सारी बात कहण की होया करै, जै कहणा ठोस हो नै, तो अगले की हिम्मत कि हाँ, वो ब्याह आगे ना डिगावैं। बेटी, किसी बात करे है तू? बाप नै अपणी सारी औलाद एक जिसी होया करै। मन्नै जितना यो आच्छा लाग्गै, उस तै घणी प्यारी तू लाग्गै है मेरी बेटी। अर रही बात ठोसपणे की, बेटी, न्यू भी देख, सबके घर नै माटी के चूल्हे सैं, अगले नै सारा खर्चा कर राख्या था, उनकी भी मजबूरी थी, नहीं तो वे ब्याह नै डगा सकै थे। लेकिन इतना ब्योंत किसे का ना होता, बार बार में कार्ड छपवावै, जो पैसा उन्नै एडवांस में दे दिया उसनै भूल जावै। अगले नै कितनी मेहनत कर राखी थी, वो सारा पैसा बेकार जाए, तो उसनै भी तो मजबूरी में करया होगा। बेटी, रही खर्चे की बात, डट जा, सुण ले, सारा खर्चा कर दूंगा, आगे और भी भतेरे वाले पहले मेरी बात सुण ले बाबू, तेरे सी कै छोरी है, एकलौती होंगी मैं, हैं? के करेगा इतना धन का? देखिए बार लहंगा, यो लहंगा लाण का होया करै के? मेरे भी ब्याह नै लेके घणे सपने थे कि मेरे ब्याह में न्यू होगा, न्यू करेंगे मेरे बाबू, पर मन्नै ना बेरा था तू मेरे लिए इतनी भूंडी करेगा। बेटी, मन्नै कुछ भूंडी कोन्या करी। तू एक बार मेरे कान्या भी देख, तेरा बाप एक सामाजिक आदमी है, मन्नै भी अपणी नाक, अपणी मान, मर्यादा, इज्जत, आबरू, मन्नै देख के चालणा है। आज मैं तन्नै बाजे गाजे की गेल्यां ब्याह तै दूं, पर लेकिन गाम राम समाज मन्नै थूकेगा नहीं? गाम नै भी बेरा है, समाज नै भी बेरा है, अगले घर नै जवान मौत हो रही है, हमनै तो टाइम काढणा भारा पड़ रहा है। बेटी, तू मेरे ऊपर इतने बड़े बड़े लांछन लावैगी, अरे तो बेटी, मेरा भरोसा कौन करेगा? इब लग ब्याह तो होया कोनी, तन्नै अगले की इज्जत दिखगी अर गाम आळां की इज्जत दिखगी। मेरे कोई सपने ना थे के? मेरे कानी कोन देखै है? आए बेटी, मन्नै तेरे मांय तै सब कुछ दिखै सै। तेरी माँ के जाए पाछै मन्नै के कोन्या करया तेरी खातर बेटी, पढ़ाई लिखाई अर जोड़ जोड़ करके बेटी, जो होया करे एक बाप की जिम्मेदारी, वा भी निभाई। तन्नै ब्याहण की सोची बेटी, मन्नै गलत सोची, लेकिन तन्नै भी मेरे प्रति थोड़ी बहुत अच्छी सोचणी चाहिए। या मजबूरी है, माड़ा टाइम दे मन्नै। बेबे, बाबू नै तो भूंडी कोन लागदी, जो किमे करया सोच समझ के करया है। तू तो चुपे रह, मन्नै तेरा सारा बेरा है। तू तो राजी नू है, बढ़िया है, जाण दे इसनै, कटै कलेश। तू के देख कर राजी है मन्नै इस घर में? फिर तू के समझै इन बातां नै? सारी समझूं मैं। समझ तो यो काम ए कोन करे तू। के कर दिया मन्नै? चली जा आराम तै, ब्याह दिया था, दिया सारा होता कर दिया। बेटी, देख बात सुण, बाहर आए बैठे हैं मेहमान भी सैं, बराती जनेती। अरे बेटी, ये बात बता, म्हारी ये बात वे सुण लेंगे, के मेरी इज्जत रह जाएगी बेटी? तो उननै भी असलियत का बेरा पाटना चाहिए ना। बेटी, के असलियत का बेरा पड़वाओगी तू? सारी असलियत सब जाणै सैं, सबनै बेरा है के होण जाण लाग रहा सै। सारे कोई ना जाणता, ठीक सै? बेइज्जती करवाओगी या? ले, क्यों दुखी हो रही? तार देता हूँ सामने। ले बेटी। बेटी, यो तेरा मुँह दिखाई है। सोची तो बहुत थी, मखा न्यू करूँगी, न्यू करूँगी ब्याह में। सारे अरमान धरे के धरे रह गए। के करां, इसी मौत होई है एट ए टाइम पे। क्याहें नै भी जी ना करया, ना तो इसी धूमधाम तै ब्याह करूँ मैं। एक बार तो गाम में रुक्का पाटै। ए माँ, इसमें बुरा मानण आली कौन सी बात सै भला? आगे बाळक चिळक होगा ना, जब कट्ठा ही प्रोग्राम कर ल्यांगे। न्यू कह्या करैं बेटी, आच्छी चीज तो कद्दे कर ले, अर इसे उसमें तो सबनै देखणा पड़ै है। ए माँ, साची पूछै नै, मेरा तो ईब यो ब्याह करण नै जमा मन कोन्या था। वो तो है ना पहले ब्याह दे राख्या था, ना तो ना तारीख आगे बढ़ा ल्यार। टाळ्या तो ना करैं ब्याह दिया पाछै। चलो, ईब भी ठीक सै, आगे कर द्यांगे जीमणा। हाँ, आगे कर द्यांगे। अर वो तेरे ब्याह में भतेरा कुछ खवा दिया था दुनिया ताईं, के न्यारी जोगी गावेंगे। इसनै जो टूम टाम बनवाणी सै, वा बनवा द्यांगे। ठीक सै। अर बेटी, घर बार तेरा है, बढ़िया तरियां संगवा कर राखिए। ये बात कह्या करैं ना ए सासू। हाँ माँ, मैंने तो ये बात कही थी तन्नै। अर या तेरी जिठाणी है, रल मिल के अपणे घर नै संगवाइयो, अर मन्नै आराम दियो, दो रोटी दे दियो टेम पे। आए माँ, सबेरे की बातां में लाग रहे हैं, आज तो भूखी बाणी चाली होगी, उड़ै तै भी रोटी खा ल्यूँ। अच्छा, ठीक सै, ले। रोटी ले आइए अर वा एक गिलास दूध का ही भर ले आइए। अच्छा, ले आऊँ। बेटी, बहुत अच्छी है, अपणे दोनों भाण रल मिल के ना इसा करियो, अक सारी गाळ न्यू कहवै, हाँ भाई, बहू तो देखी, पर इन तै तो तळै तळै। इसे राजी राजी रहियो, अक किते बार टुकाई का काम ना हो। ठीक है? अच्छा, शालू रोटी ल्या दे है अर खा लिए, अर ये लत्ते बदल लिए, आराम कर लिए थोड़ी हाण। अच्छा, मैं भी बस संभालूं। इन मणि मोतियां तै दे छोड़, अर मेरी बात सुण ले गौर तै। ओहो, ये ब्याह में सारी टूम ठेकरी काढ राखी थी, कोई इन्ना तिन्ना होगी तो तू मेरे सर पै जूते सुधा चढ़ जाएगा। ये संभाल के धरूं कि ना धरूं? हाँ, ये भी संभालनी जरूरी है। हाँ, फिर? मैं न्यू कहूँ, ये तो ब्याह भी हो गया, दो चार दिन में माँ समझा देगी बुढ़िया तो काम, तू भी अपना तैयारी पकड़ ले। इबे पहले? और तन्ने के काम हाड़ है? मैं तो नू सोच रही थी, मखा एक बार 10-15 दिन और रुक जाऊं, नू है ना, इसने सारा काम का तौर तरीका समझा दूंगी। माँ पे कितना हांड फिर होगी। तेरा दिमाग खराब सै, 10-15 दिन और रुक जावां, के करेगी 10-15 दिन? अरे काम समझाणा, माँ आप समझा देगी। अरे माँ ने कौन सा हांड हांड समझाणा है, बताणी ए तो सै। इतनी छुट्टी ली थी मन्ने, छुट्टी हो ली खत्म। रिश्तिंगर का ब्याह क्या खातर करया था, न्यूए करया होगा। उड़े मैं काल पा रहा सूं। फिर जाई क्यों मारो छो मैं? आराम तै भी तो बात कर सको। इन बातां का तो मन्ने भी बेरा है। बस मैं तो इतना चाहूँ थी, अक अपने जाए पाछे पीछे तै माँ दुखी ना होवे। तो माँ ने कौन सा हांड हांड के न बताणा है इसते, बोल बोल के न बताणा सै, यो काम सै। अरे इतना घणा तो काम भी कोनी अपने घर में, चार काम सै। फिर सामान कितना लेके चालना है? सामान सारा ले चालिए, क्यों नू है, बार बार में तो आया कोन जा उड़े तै। कोई बात कोन्या, ये तो दो दिन बाकी सै, आस्ता आस्ता कर लूंगी पैकिंग भी, और आवड़ तावड़ में एकदम करूंगी ना, पक्का आधी चीज छूटेंगी पीछे। हाँ तो ठीक सै, सारा सामान ले लिए। ठीक। अच्छा, बाबू कित ओड़ जा रहा है? सुनार के बाले दिए थे, वे ले आए? ना। ले आओ फिर, आड़े छोड़ के चालोगे? ले आओ। बाबू होंगे कित ओड़े, मन्ने के बेरा है बाबू का। खड़ी हो ले ना। सुणै के? सुणै के? खड़ी हो ले, टेम तो देख ले, क्या बज रहे हैं। अरे मन्ने वार हो सै, खड़ी हो ले, चाय पाणी बणा दे। अरे नीचे चली जा, भाभी आज जाओगी, किमे काम कुम की बूझ ले। कित जागी? उड़ै जागी, गुड़गांव, भाई के गेली। तो फिर मन्ने क्यां तै ठाण लाग रहे हो? अरे तन्ने किमे काम का ना बेरा हो, काम बूझ ले, और जांगे किमे चाय पाणी, रोटी पाणी किमे तो देणा हो है, जांदा माणस ती। काम? पर मन्ने तो नू सुणा है कि नई नवेली बहू 5-6 दिन तक काम ना करया करे, उसने बेड पर तले पैर कोन धरण दे, और थाम ए के आगले दिन मन्ने काम करण की कहण लाग रहे हो। अच्छा, लेकिन मन्ने तो नू सुणी थी, अक नई बहू पहले दिन तो अपनी जिम्मेदारी समझ्या करे, घर के काम में हाथ बटाया करे, माँ बाबू की सेवा करया करे। फिर तू कौन सी किताब में पढ़े, ये उल्टी सीधी बात है? मैं जो पढ़ के आ रही हूँ, मैं तो सही पढ़ के आ रही हूँ, पर थम थारी बताओ ना, थारे ती किसने सिखाया है कि नई नवेली बहू पहले दिन ए काम करण लाग जा है? और रही बात थारी भाभी की, जिब उसने नू बेरा है कि मैं नई नवेली इस घर में आई हूँ, मन्ने के किमे बेरा थोड़ी ना है जो मुंह ठा के ना अगले दिन चाल पड़ी वा। बात ना तो सिखाण की, ना पढ़ण की, बात सै समझ की। तू समझ ले, मन्ने ब्याह बेरा क्यों करवाया है? मैं तैयार ना था, इससे मारी करवाया था, क्योंकि उड़ै भाई दुखी होया रह है। अर भाभी गेली जागी ना, रोटी टुक्का सौ काम होया करे। साफ साफ कह दो ना कि नौकरानी लेके आया हूँ। तेरा दिमाग ठीक सै के? किसी उल्टी उल्टी बात करण लाग रही तू सवेरे पहली। तो सीधी बात कौन सी है इसमें? तो और आड़ै के करेगी तू? सारे दिन सोओगी? मैं तो म्हारे घर ना लेट उठाया करती, कम तै कम 11-12 बज जाया करते, किसी की इतनी हिम्मत ना थी कि कोई मन्ने जगा दे। तो घर ना सबे नू सोया करे बहू, ठीक है, लेकिन आड़ै सासरा में आया पाछे काम भी करणा पड़या करे, बखत तै भी उठणा पड़या करे, कानून कायदे सब के मानना पड़या करे। पर मेरे बाबू ने या बात ना बताई थी मेरे ती कि तड़की पहल ठा देंगे तन्ने वे। के के बताओगा तेरा बाबू तन्ने, के के बताओगा? ये छोटी छोटी बात ये बताण की होया करे के? ये तो खुद की बुद्धि में होया करे। अगर आगे जाके मन्ने के करणा के नहीं, कुकर बड़ाई लेणी है, कुकर बदनामी लेणी है। हाँ, तो मैं बदनामी ले लूंगी, मेरी नींद खराब मत ना करो सवेरे पहले। देख, मन्ने होण लग रही वार, तावली नीचे चली जा, भाभी भी बाट देखै, माँ भी बाट देखदी होगी, उस बूढ़ी लुगाई पे बणे है काम। गोड्डा में दर्द होगा पहली ही रह है, खड़ी हो ले साइड देखी। शालू, ये ल्या दे ना बेटी। ए माँ, कै बे कह ली, तू इतनी गोली ना खाया कर, ये दे, मैं गर्मी बनाऊं सै। ये मेरे दर्द हो रहा सै पायां में। ले फिर मालिश कर दूंगा, तेल दे रखा डॉक्टर माँ, ने। यो मैं के सुणन लाग रही हूँ कि जीजी आज जागी? हाँ, जागी बेटी आज। तो फिर माँ, आड़े घर का काम सारा? तो या तो जा ही रही है गुड़गांव में, वो छोरा गुड़गांव में काम करे है, तो या उड़े रोटी टूका बनाओ उसका। तो मन्ने तो न्यू था, मैं कहा, छोटे ने ब्याह दूं अपना आड़े, एक आड़े कर लेगी। अर वो भी मनीषा, तन्ने बात बेरा के है, माँ के है ना दोनों गोड्या का हो रहा ऑपरेशन, और बोझ भार का काम ना करणा, हांड फिर भी घणी ना करणी, तो कोई तो चाहिए ना फिर धोरे। अच्छा, तो मतलब घर का, डांगरा का, सारा काम मैं एकली करूंगी? काम तो करना ही पड़ेगा बेटी। अरे या तो बाहर जावेगी, क्यों? वो छोरा उड़े काम करे है, तो बेबे उस धोरे भी चाहिए कोई। ये ठीक हो गया, या उड़े संभाल लेगी, तू आड़े संभाल लिए। अच्छा, या क्यूकर चल जाएगी बाहर? तो मेरी भी सुन लो, मैं भी जाऊंगी 1.5 महीने खातर हनीमून पे। मेरी सारी सहेली गई हैं, मैं एकली क्यां तै पीछे रहूं फिर? यो के हो है? माँ बाहर घूमण जाण की कहवै है 1.5 महीने तक। एकली? एकली तो क्यों जागी, थारा बेटा भी जावैगा। अच्छा बेटी, आड़ै तो क्यूकरे भी काम कोनी चालै, ना तो छोरे बिना चालै अर ना बहू बिना चालै। अर जिब लग मैं इस घर में ना आई, जिब भी चालै था। ये चोचले सह राखे के होया करें, इब अपणे कामकाजी आदमी सां, जाण में पड़ांगे, आड़ै घर क्यूकर संभलेगा? आए, 5 किल्ले तो धानां के ला रखे हैं, हैं? तो मेरे तै बूझ के ल्याए थे के फिर? मतलब बाट देखो जी, जद मैं इस घर में आऊंगी फिर तो मेरे तै काम कराइयो। ये तो बहुआं नै पूछ के थोड़ी होया करै, क्यूकर बोलै सै तू? ए, ठाइए मन्नै। आराम तै, आराम तै, गोड्डां में दर्द तेरै। मेरी बात सुन, किल्ले तन्नै काटणे कोन्या, किल्ल्यां में तो मजदूर काम करेंगे, पर रोटी है, टूका है। अर फिर दूसरी बात या, अक मन्नै तो इसा कदे ना देख्या, ना अपणे घरां में देख्या, ना किते और देख्या, अक नई नई बहू इतनी ठाडू बोलै, या तो कदे ना बोली। मनीषा, ये भी इस घर की है ना, बहू है, इज्जत है, तो कान कायदे सीख ले तू। तू तो रहणे दे, काम तै बचती तो उड़ै जाण लाग रही तू। तू तै का के मतलब हो है? जिठाणी है तेरी। फिर जिठाणी होगी, राह सिर की होगी। हाँ, तो फिर न्यू बोलण का के मतलब होया? और उड़ै जाणा मजबूरी है मेरी ना, अपणा ओड़ घर छोड़ के कोई राजी कोनी होता, एक कमरे में पड़ेगा जाके। कोई मजबूरी ना है, ये सारी बात कहण की होया करै। हितेश कित है? ड्यूटी पे गया वो तो, एक बार रोटी पकड़ा के आई हूँ। बेबे, काम कर, इज्जत तै रह, आबरू तै रह, क्यां का टोटा कोनी इस घर में, सारी चीज मिलेंगी, ठीक सै। और यो ऊंचा बोलणा है ना, इस पे थोड़ा कंट्रोल कर ले। म्हारे घर में किसे की आवाज बाहर कोनी जाया करै, जिसी तेरी ऊंची उठी है। समझा दे इसनै। मतलब यो ज्ञान सिर्फ मेरे खातर ही है के? नई नई बहू हूँ इस घर की, और सौ सपने हैं मेरे, पर थाम ही हो के आंदे ए गोबर भारी का लगा द्यो मन्नै। ए माँ, क्यों बोल के अपनी बेइज्जती करवावै? चुप हो जा तू। इन्नै समझा दे बेबे। मैं के समझा दूँ? इस तरह तो या मन्नै समझा देगी। तेल ल्याऊँ मालिश करण खातर गोड्डां। लिया, मालिश करण जोगी है, घर का काम तो बणै कोनी। हाँ, एक बिलात की बीरबानी है, देख के बोल के जा रही। के हो गया? किस ढाळ बिल्ली मर रही है? हाँ? क्यां तै मुंह फुला राख्या? या बहू है के? मन्नै पहले ही कही थी, माँ छोरे का रिश्ता करे, किते ढंग के घर में करिए, हैं? अरे इतना ऊंचा ऊंचा बोल रहा है। आज तो इस घर में ऊंची आवाज में बात ना हुई, अर वा बेरा ना के ना के कह के गई है। मैं काम ना करूं, मेरी तो ये ख्वाहिश थी, मेरी तो वह ख्वाहिश थी। अरे जो उसकी वह ख्वाहिश थी तो मेरी के थी? मन्नै तो लोभ में ब्याह करया है, मखा छोरे नै ब्याह दूंगी तो मन्नै काम का सहारा हो जाएगा। तो देख, काए जी तो दाऊं ठीक थी यार, इब इसकै के पर लिकड़या है? सुथरी ढाळ ब्याह हो रह्या, अच्छी दाऊं, बता क्या कमी है घर नै, अक जिस तै मुंह फुलावै। बड्डी बहू के बारे में कहवै है, अक जै या गुड़गाम में जावेगी ना, तो मैं इस घर का काम कोनी करूं। मन्नै के आग लगाणी है, मेरे भी सपने हैं, बाहर घूम के आऊं, वो हनीमून पर जाऊं। वो के हो है? मन्नै ना बेरा के हो है। तन्नै नाश करणा था। बड़ली बहू किते घूमण जा है, वा तो अपणा काम सिर जा है उठै, वो छोरा एकला दुखी रहे उठै। तो इसकै उरै काम करते हैं, के जोर पड़ गया? तो समझाओ ना उसनै, अक बेबे, वो अपणे काम जा, तू अपणा काम कर ले। हैं? तू भिणोड़, तू रोण बैठ गई, तू समझा लूं ना, बहू तो कहंदा मैं अच्छा लागूंगा के, रोया तो काम चल गया। मेरी तो सुणी ए कोनी, मेरे तो मुंह पे ही ढाळ बोल के चली गई, जणू मैं इसकी किमें लागती ए कोनी। अल्लाह की तू आण दे छोरे तै कहूंगा, यो के मतलब होया और क्यां खातर ब्याह कर? जित्ते तेरे ते भी नाटूं था, तेरे पे भी ना डट्या गया। दोनों गोड्यां का एक साथ ऑपरेशन करा के बैठ गई। ना तो एक का एक बार करा लिया, एक का एक बार करा लिया, भगवान की तसल्ली सै, कोई सी पाणी भर देगी। इब जच कित रै? तो मन्नै के बेरा था, अर छोरे का ब्याह तो करणा ही था बता, यो थोड़ी ना उक्के था। इसी पहले आणी थी, इसी या पाछै आणी थी, कर्मां में तो या धरी, और कित तै लिया होगा। तो कोई ना, चिंता मत ना कर, कहूंगा मैं, छोरा समझा देगा इसनै। यो कौन सा मतलब है, 4 दिन ब्याह नै होए सैं, घूमण जाएंगे इब। और मेरे आगे तो जिक्रा भी ना करया हितेश नै, अक इसी कोई बात है, ना तो मैं उसनै समझा देती। तो किते जाण की बात हुआ हो, बता, बता। उसनै कोन्या दिखता, धान भी आए खड़े, सारा काम करवाणा, कौन करवावैगा उरै? और वो तो जा लिया ड्यूटी पे। जा लिया। मन्नै मजदूरां धोरै जाके तो आया था, मिले कि मैंने बोले काटेंगे अंकल दो एक किल्ले तो, मान लो दो एक तो काटो और पाछे देखूंगा। ला दे उनने, बारिश का मौसम हो रहा है। सवेरे लाग गई, इब आओगी तो आ जाएगी, के करूँ मैं? लेकिन मैं बना रखा है के? हाँ, बना रखी है। शालू, रोटी घाल लिए तेरे बाबू के। हेलो भाई, वो टेशन ती छोड़ आइए यार। जणे तो हम दो ही सां, सामान घणा है। सच से? ठीक से। बहनी जाना था, बाकी इतनी बड़ी तो बात भी ना थी जितने रपी मांग ली इतने। ठीक से। दो कोनी, जाणा तो एक नै पड़ेगा, आज कोनी, तड़कै जाइयो। क्यों? क्योंकि तड़के का ना रांधण खाण हो रहा घर में। सवेरे सवेरे माँ नै नू बता दी, अक भई या तो गुड़गांव में जागी गेल छोरे के, या छोटण ती। मुँह आया तो बोलण लाग रही, इतनी ऊंची ऊंची माँ नै सुणावती, फिर मन्नै सुणावती। दिन में रोटी भी ना खाई, पूरे चोचले खंडाए हैं। फिर नू क्या था, इसके क्या हट लग है? इसका हट या लागी, या नू कहै कि मेरे तो सपने हैं, बोले नई बहू हूँ घर की, मैं तो हनीमून पर जाऊंगी, मैं तो नू करूंगी, मैं तो नू करूँ, और बेड तले पैर कोना टेकणा होंदा। बहुआं नै तो आंधे मन को बरबारी में लाओ, मैं तो कोन करूँ काम। क्यों, किसने बता दी कदे ये बात है? या तो नू राजी हो रही थी, अक सर पर जेठानी है तो काम जेठानी करेगी। इब इसनै नू बेरा पाट गया, अक जेठानी तो गेल जा। मैं तो नू सोच रही है, मैं उड़ै ऐश करण जांदी हूँ। एक बात बता नै, इब ती के आई थी, पहले तू ही ना करया करदी इस घर का। अर सब नै बेरा है, उड़ै ले तंग पा रहा छोरा, जिद लेके जाऊं मैं तन्नै, काम सर जा तू तो। इसने 1 मिनट में सब क्यां पे पाणी फेर दिया। मेरा इतना साल काम करोड़ा ना दिख्या इसने, इसने नू दिख गया, अक मैं गेल गुड़गांव में जा सूं। मैं नू कहूँ, इतनी बोली है, इतनी बोली है या लुगाई। माँ तो रोण भी लगी थी। इसी लागत कोन थी यार। अर असल में तो नहीं, टिंगर की कमी है सारी। लुगाई घर में आवै, सब तै पहला काम यो हो है, उस तो सारी सुथरी ढाल समझा दे। उसने के बेरा थोड़ी पाटेगा घर में के और के ना, वो तो सवेरा लिकड़ै है, सांझ नै बड़ै है, झेलणी तो हमने पड़ै है। और मैं नू कहूँ थी थारे ती, जब मैं इब चली गई ना, तो या तो काम का हाथ ना लगावे, या तो सवेरे की बोलण लाग रही है। सारा काम दुख सुख पाकर माँ ने करना पड़ेगा। इस तै अच्छी है ना, इब थम चले जाओ तड़के, आज तो रहने दो, एक लो इतना सामान, आधा ले जियो। और फिर नू है ना, थोड़ा शांत हो जाएगा मामला। ये तो समझा लेगा इसने दाऊ, कुकरे हाथ पैर जोड़ांगे इसका आगे, 10-15 दिन में मैं आ जाऊंगी। फिर वह आगे 10-15 दिन वाली बात है, 10-15, 10-15 करदे करदे कितने दिन लिकड़ गए, बताइए। जब इतने लिकड़ गए तो एक बार और सब्र कर लियो, हैं? वो रोटी तो हमने छेतनी हुई, एक बार और छेत लियो 15 के दिन। वा बात कोनी यार, एक चीज देखा ना, खर्चा भी तो लागे है, टिकट नुए हो जाए बुक। तो मेरा इब भी इतना ही खर्चा लगेगा, थम आने की टाल कर दियो। मैं तो दुखी सुखी होके एकली आ जाऊंगी, टिकट बनवा दियो। ठीक सै। अच्छे पंगे करे भाई, इनने तो किमे ना अपने से रख्या। और अपनापन दिखाओ, अरे कम से कम हाँ, इसने तो बल्कि मन्ने और कहनी चाहिए थी, अगर हाँ जीजी तू जा, मैं संभालूंगी घर ने, और चिंता ना करिए। मैं तो बतेरी राजी हुई थी, इसका परथा होया जब। मैं कहा, देवरानी आगी, सारी टेंशन मेरे सर थी, घर की ना बाहर की, ये बट जाएगी। पर मन्ने ऐसा लगा है, बटी कोन्या, बढ़ गई। याद की मैंने सुनाई तने। ले ठीक सै, कहूँ देखा गाड़ी वाला तो। मैं तो खुद सवेरे की परेशान हो रही सूं, सुनाण ने मैं राजी सूं। इसी बात करते हो तम तो, मैं कितनी कह दूँ। ठीक सै, डट जा, 10-15 दिन बाद देख ले बाट। देखनी पड़ेगी। और सन्नू का सवेरे छोड़िए भाई, मैंने स्टेशन पे ही ना जाता। हाँ भाई, ये बहू के पातळ के आ रहा? अरे 5-7 दिन ब्याह न होए सै, इब पहले इसकी इतनी जबान लिकड़ रही सै, तो आगे की ढाल पार पड़ेगी भाई? बेरा ए कोन बाबू, घर तै सीख पड़ गया रही सै। सवेरे भी उल्टी फिर तेरे पर समझाई कोन जांदी है? समझाई थी, सवेरे भी समझाई थी, कितने की समझाऊं? मन्ने तो दाऊ बताई थी, अक बहू के के कानून कायदे होया करें, लेकिन अगली मानण नै तैयार कोनी। तो नू कुकर पार पड़ेगी? वो बहू ने 5 साल हो गए, इब तै धंधा उरे न करण लाग रही थी वा। कदे चूं की भी आवाज कोनी आई घर ने। और इसका तान देण पर लिकड़ के नू पार ना पड़े भाई, समझा दिए। और कित घूमण जाण की कह सै वा, पूरा काम कौन करेगा? ये सारा तो खेत का काम पड़्या। ना सीधा समझा दिया ना, मैं चौधरी तो कहनी पड़ेगी। ना, ना, उड़ै ती बात क्यों पहुंचाओ बाबू, इसमें बेइज्जती अपनी है। नू कह देंगे, 3 दिन ब्याह ना होए है या चौचले लागे करने। तो उठे तो बात पहुंचानी पड़ेगी, उस तै ना कहूंगा तो अपना ढूंढ पाटेगा। कितना है जोड़े रखूंगा भाई मैं इसने? कोनी पाटा बाबू, नू के बता, कर लूंगा बात मैं सांझ ने, समझाऊंगा, सुथरी ढाल दिखाऊं। कर लेगा बात। अरे उस बड़ली बहू के गैल लाग रही है, वा ऊं घूमण कोन जांदी उठे। वो तने बेरा सै न छोरा कितना दुखी हो रहा है, उसकी मारी जान लाग रही सै वा। ना मैं उसने भेज के राजी कोन था। बेरा तो सै बाबू मन्ने तो। उरे नू दिखण लाग रहा, सारा तो खेत का काम पड़्या नुका नू। तेरी माँ सै, या गोड्यां तै कंडम हो रही। चलो लो, वो कर लूंगा, तम ना टेंशन लो। हाँ, कर लिए, समझा दिए इसने। ठीक है। मखा, हक सरकणा आंदा कोन्या सुसरियां नै, बोलना चाहिए। तू लिया दे मैनू गोल्डन झुमके, मैं कन्नां विच पावां चुम चुम के, बन जा। बन ली के हीरोइन? हो गया वा सजना सवरना तेरा? क्यों, के बात? तड़के पहले इतने छोह में क्यां तै हो रहे हो? छोह में भी ना हूँ। सवेरे 8 बजे गया था, इब 6 बज रहे हैं। इतनी बार में तन्ने सारा कुणबा घुला दिया। मन्ने के कर दिया? ले बोल, इब इसने नू भी बताओ पड़ै ना, तन्ने करया के है? तो मन्ने मेरी गलती तो बताओ, बिना काम सिर पर चढ़न लाग रहे। के समझा गया था मैं तेरे ती, नू तो बता दे एक बार मन्ने। समझाण नै मैं बालक ना हूँ, अर जो जायज बात थी, मन्ने वा ए कही है, अर या बात उन पर ना उठी हो, तो इसमें मेरी गलती ना है। कौन सी जायज बात करी तन्ने? या जायज बात है? अक भाभी भाई गेली जागी तो मैं काम ना करूं? तू मन्ने नू बता दे, घर की बहू काम नहीं करेगी तो के करेगी? तो या बात उसने भी कह सको ना, मन्ने मन्ने कहण लाग रे, मैं एकली बहू हूँ के इस घर की? अरे तो अगली ने 5 साल करया है, अरे मजबूरी में जा, को शौक में ना है। मजबूरी कोनी, कामचोर हो रही है, इसने बेरा पाट गया, घर में नौकरानी जो आगी, आप करी जाएगी सारा काम। मेरे आने ते पहले भी तो घर का काम करया कर दिया, अक मेरे आए पाछे थारी माँ का गोड्यां का ऑपरेशन होया है। अरे तो तू मन्ने एक बात बता, तू ब्याही मेरे आ रही है उनके, तन्ने उनकी जिंदगी ते के मतलब है? जब मैं बाहर जाऊंगा जब तन्ने ले चलूंगा। कद लेकर जाओगे? जद बूढ़ी हो लूंगी जिब? दिमाग खराब ना करे, मन्ने तेरे ते समझा दी, तेरे समझ में क्यों कोनी आंदी, नू तो बता दे। चल ठीक सै, मेरे समझ में आगी, पर एक बात मेरी भी सुन ल्यो, जै थम मन्ने हनीमून पर नहीं लेके जाओ ना, तो टाइम टू टाइम एक टाइम खाना बाहर, ऊपर तै मूवी और फिर शॉपिंग, ये चीज मन्ने चाहिए। तो अंबानी के ब्याही आ री के? किम्मे सोचो इब बेशक। 25,000 रुपया की नौकरी करूं, कूकर पाड़ूंगा ये खर्चे? मन्ने ना बेरा। रोटी घाल दे तो खड़ी हो ले, रूस के ना सोवै। तेरी भाभी ने कह दे, वा घाल देगी। के बात भाई, तन्ने उरे बुलाया एकदम? भाई, उरे तो तन्ने बुलाया है, बात बताण थोड़ी भी शर्म आवै है। न्यू बैठक में कई जने बैठे रहे हैं, तन्ने तो बेरा है लोग ऐसे। कमाण दमाण तो लाग रहा हूँ, लेकिन पूरे कोनी पाट रहे भाई, रुपया की जरूरत सै भाई, साथ दे दो। ये तो साथ दूंगा मैं, पर एकदम तै रुपया की जरूरत किस तरह पड़ेगी भाई? अरे एकदम तै कड़ै, तन्ने बेरा है, ब्याह थे हो गए, घर गृहस्थी आले हो गए, जरूरत पड़दी ए रहे भाई। तो भाई इतने तो कमाण में लाग रहा है, जो तेरे घर का पूरा पाट जा, किते गलत काम तो नहीं करण लाग गया कोई? अरे ना ना, किमे गलत काम ना करदा। तेरी भाभी ने वो शॉपिंग पर लेके जानी भाई, घर का तो पूरा पाट दिया मैंने, खर्चा दे दूँ हूँ, किमे थोड़ी बहुत सेविंग भी जरूरी है। इब नू है, एक आधी हाण शॉपिंग पर जाओ है, तेरे मेरे बरगा मांग के तार दूँ हूँ भाई। भाई, ब्याह में थारा भी इतना खर्चा होया यार, तन्ने इबे तो उधार चालू कर दी, तो क्यूकर पाटेगा सारा, नू बता। भाई, मन्ने बेरा ब्याह में खर्चा लग गया है। अरे ब्याह में उसके सामान कोनी आए, इसी वा शॉपिंग के डारी। लेकिन दिक्कत या है ना भाई, फिर लुगाई जात होगी, दिमाग तो गोड्यां में, वो समझाओ कौन है, अर ना उनका समझ में आया करे। इस तो घरे पाटेगा, का घर में कलह होगी भाई। इस तै बढ़िया आपने ठीक सै किमे खर्चा पाणी लाए के ने, जो मांगे है वो दुआ दे भाई, कलह मिटी रहेगी। चल कोई ना, भेज दूंगा मैं तेरे को, ऑनलाइन कर दूंगा, बता दिए कितने की जरूरत है। कर दिए भाई। ठीक है, चल एक एक होक्का पी ले। यो गलत जगह पर धर राख्या है। कित जाओ हो? ए माँ, भैणी ती जाके आऊँ था मैं। के बात होगी? बहू तो ठीक सै? ठीक सै, इसके क्या होता? बस या खरीदारी करने की कहवै थी कि मैं करा ले हूँ शॉपिंग। अर न्यू कहूँ था, सांझ ने रोटी ना पोइए, बाहर खा के आवांगे हम। अरे हितेश बेटा, ये ब्याह होया था जो कितना सामान दिवाया था, हैं? और रही बात बाहर खाण की, तो इब तू न्यू देख, जवान मौत मर रही है, तो के कहेंगे, न्यू कहेंगे, अक इनने के लागी, म्हारा छोरा जा रहा है। तो बेटा, ये छमाही बरसोदी हो ले ना, फिर मेरे पा में कित हांडेगी यो। ये थोड़ा अच्छा कोन लागे बेटा, तू अपने मन तै सोच के देख, जब म्हारे घर में या कहानी हो रही हो। तो इसका मतलब रोटी खानी भी छोड़ दें क्या मैं? चुप कोनी होया जा, मैं बात करण लाग रहा हूँ ना। बात के करनी है, या के समझदार कोन्या, इसने किन बातां का बेरा कोन्या। पर बेटा, माँ कोन्या ना, माँ सिखावै इसी घटी बधी की बात, माँ ए संस्कार दिया करे। ये बाप सै बेचारा, उसके भामा तै वाए बात सै, पढ़ा दी, लिखा दी, और इस तै फालतू ज्ञान वो के देगा? माँ गेल्या होया करे सारी बात। इसका मतलब तो यो होया कि मेरी माँ कोन तो मेरे बाप ने गाळ देगी तू, वो संस्कार पै आंगल ठाओगी। पहले तेरे संस्कार तो देख ले। ये तो मैं के कहूँ हूँ? के ना ना कहंदी फिर तू। तो मन्ने तो काम की ए बात कही है, मन्ने कोई बुरी बात थोड़ी ना कही है, जो तू इतनी लाम्बी लाम्बी हाकण लाग रही है और इतना ऊंचा बोलण लाग रही है। तो के करूँ और? चुप हो जा। थम हो जाओ चुप, जब थाम ही बोलो ना, तो मन्ने बोलण की जरूरत नहीं पड़नी चाहिए। जाड़ ना पीसै, ठीक सै, तन्ने जाणा सै ना, तो चली जा। जब तेरे लाग लपेट कोन्या, तो मैं क्यों कोली भर रही हूँ बेमतलब की? मेरा काम सै तेरे ती समझाणा, तन्ने समझणा ना समझणा वो तेरा काम है, ठीक है? ना जी। नहीं माननी ना, जा, जा आ। हाँ, तो तेरे जा भाई। तो कौन सी मानूंगी मैं? हाँ, बेरा हो तो मन्ने, मानना है ना, तो इब भीतर जा ले। मैं तो ना मानूं। अरे बटली जिब घर तै बाहर गई, जिब ना कही तन्ने कि हाँ, नू मौत हो रही है, भूंडा लागेगा जांदी। फेर बटली आज की जा रही है? बटली ने तो कई दिन हो गए गई ना बेचारी। तो मैं भी एक के दिन खातर जाऊं, कि तन्ने उड़ै बसण खातर जांदी? मैं चुप हो जा देवी, चुप हो जा। ए भाई, ले जा इसने, या ऊंचा बोलेगी, मेरे बर्दाश्त नहीं होगी। ले जा। कोई ना माँ। तम चालो, देख क्यूकर बाळकां की तरियां हाथ पकड़ के बगा के मारया है। शर्म ना लिहाज, our new कहा, तम मेरे बाप ने गाल बको हो। बेकार कड़ा कर्मां में धरी थी, भुगतणी है भी या। एक टॉप और पसंद आया था, कहूँ थी दुआ द्यो, पर नहीं। आगी के बाजार में तै? आगी। मैं तो घणी देर की बाट देखूं थी, मखा आव अर मैं सामान देखूं। दिखा के के लाई है? ले पहले तू ही देख ले। ए गरम तो सै, पर मन्ने नू बता, आई तेरे में तो जमा ए लागत कोन्या, ये सूटां पै कोन्या अच्छी लागे, वे ल्या अर बटन आली कोटी, ये सुथरी सुथरी आवैं आजकल तो। लागत तो मन्ने लागत तेरे में कोनी। बावली बूच, ये पैंट पे पहरण की है, इसके ऊपर पहरूंगी। फेर क्यों रुपये खर्चे हैं तेरा, पैंट कड़े पहरेगी बेबे? ये बता तो मन्ने ना लागदा, साल 6 महीने तन्ने पीहर जाण देंगी। क्यां तै कोन जाण दे? और मैं आड़े रह के के पहर नहीं सकती? आड़े? हाँ। ये पतलून पहरेगी? क्यों, के दिक्कत है? है तू बावली है, जेठ है, सुसरा, अपने तो होक्के पहने 20 आदमी बैठे रहो हैं, एक कुकर पे पहरेगी? क्यों बेबे, आड़े कोई नाट रहा है कि ये लत्ते कोनी पहरने? ए बेबे, नाटे बरगे समझ, ए नू आच्छे थोड़ी लागे हैं। ऊपर तै आपां गामां में तो रवां सां, आड़े काण का ए देहूं बेबे, अर मैं तो टांग चमकै नू की नू, आच्छी कोन लागे नू। आदमी मुंह फेर फेर जावेंगे फेर तेरे ते। जै किसे बात का ज्ञान ना हो ना, तो बोलना नहीं चाहिए। अर ऊं भी, तन्ने के बेरा जींस टॉप कित पहरया करे, क्यूकर पहरया करे? तन्ने तो कदे पहरे नहीं होंगे, कॉलेज में भी नहीं गई हो कदे तू? ना बेबे, कॉलेज में तो गई थी, पर मेरी दादी बहुत, मैं के कहूँ तन्ने बेबे, मैं तो सूटां में ए जाई रख्या करती। अर इब तो मन्ने खुद ने आच्छी कोनी लागती। पर मेरे बाबू ने आज तक कदे कोई रोक टोक ना करी, जो मेरा जी करया ना, मन्ने वही लत्ते पहरे हैं। ए बावली, पीहर में कोन्या करया करे रोक टोक, अर बाबू तो बेटियां ने कती राणी की ढाल राख्या करे। पर बेबे, ससुराल है ना, काण का ए देह का दूसरा नाम सै। अर ले, धर ले, घरां जा जा पहर ले, किमे बात ना, सुथरे सै। इब रपिये लाए हैं तो किते तो। अर जै तू कह तो, या मांगे आली चाचा आली छोरी है, या भी पहरया करे, वा जा है ना पढ़ण ने, उसने दे दिए, राजी हो जाएगी। क्यां तै? ल्याए ने को घंटे ना होए हैं, अर पहले देण की बात करण लागी तू। मैं बहुत मन तै लेके आई हूँ लत्ते, अर अड़े पहरूं भी गी, कोई सा नाटक दिखाइयो। ना बेबे, है तो छोटी, पर छाती पर चढ़ के बोलै है जमा। ये तो आराम तै कह दे, डराया भी क्यां तै करे? जब तन्ने बेरा है कि लेके आई हूँ बाजार में जाके स्पेशल, तो पहरण खातर लेके आई हूँगी ना, अब देण खातर ल्याई थी? तेरा तो जड़ में बैठण का भी धर्म कोन्या। तो फिर क्यों आई, मन्ने के बुलाई है? हाँ तो जा सूं। बिना काम ने सरपंची बणी हांडी जा है। मेरे पे बर्दाश्त नहीं होती है, इसके बाबू ने बुला ले और उसने स्यामी बैठा कर बात कर ले, ठीक है? या पार गेरै कोन्या, या माटी खराब करेगी। इसका दिखण लाग रहा ढंग। अरे मैं तो उसे दिन करूँ था, वो छोरा नाट गया, नू ले रहण दे, अपनी ये बेइज्जती होगी, म्हारी बेइज्जती बाइज्जती किमे कोन्या, इब तो उरे की उरे दब जाएगी बात, पाछै घणी डूंडी पिटेगी। अर ना, घणी माटी पिटवा के भी तो बुलाओगे, न्यू नहीं अक पहला ही बुला के ना न्याय पाणी करवा द्यां। इब तू न्यू बता दे, वो छोरा जवान, शेर जवान गाभरू मर रहा है, अर वा हांडै शॉपिंग करती, हैं? अर कही तो न्यू कहा है, तम रोटी खाणा भी छोड़ दो फेर, छोरा मर रहा है तो। ये उल्टे जवाब दे है। देख स्याणा, ना मैं ऊंची बोल्या करूँ, ना मन्ने पसंद, मेरे पै तो बर्दाश्त होवै कोन्या, बाकी तेरी मर्जी है, जो तू करेगा कर लिए। इतनी अक्ल हो आ उसमें, तो नू बोला के नू चली जा, इसा गैल वो रिंगटा हो गया। कह दूं फिर इनका मुंह फूलैगा, बाद में घर में शांति रह जाएगी कि मैं बात ने क्यों ही छोरा भी दबड़काया, फिर इतना ना दबड़का लूंगा, इतना ठीक है कोने ये। ये बड्डी बहू की रीस करे है। अरे बड्डी तो भतेरा करे है, हैं? बेचारी ने छोरे गेला जाणा था, उड़े भी उसका जाणा कैंसिल हो गया, सिर्फ इसकी वजह तै। अक या माँ बाप की सेवा नहीं करेगी और या इन्हें न्यू रुआवेगी, फिर न्यू थोड़ी ना है अक इस बड्डी नै हाथां में तै काढ द्यां और इसने कुछ भी ना कहवां। फोन कर और आज यो न्याय पाणी हो लेण दे। बड़ी बहू की रीस हो इस पर। वा घर बिध की घटी बधी नै सारी नै समझै सै, उसनै बेरा सै अक या उरै के गुल खिलावैगी, जी डट रही सै वा भी। ना उसनै के दिखता कोन्या, एकला छोरा उठै दुखी हो रहा होगा। हाँ, ठीक है, तू, मैं करे दूँ फोन आज उधर। देखे, एक लुगाई नै घर का के माहौल खराब कर राख्या है। किसे नै सही कही है, कोई तो घर बसाण आली आ जा अर कोई उजाड़ण आली आ जा। या बेरा ना कड़ै करमां में धरी थी, म्हारै तो इसा संकट कदे भी ना होया जिसा इसकी वजह तै हो रहा है। डट दिखा, मिलाऊं फोन में क्या तो। हेलो, राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, बताओ मन्नै, इसी के बात हुई अक आपनै चाणचक फोन करके मैं बुलाया? चाणचक तो चौधरी न्यू फोन करणा पड़ गया। फोन करण की मन में तो कोनी थी, फिर कती न्यू सिर पै तै पाणी जा लिया है ना जी, फोन करया थारे धोरै। मजबूरी में बुलाए हो जी, ना तो कती बुला कै राजी ना थे। तो मन्नै न्यू बताओ ना, फिर बात के सै? मन्नै तो इतनी बेरा भी कोन्या है, मेरे भीतरले बेरा ना कै ढाल की धुकड़ चुकड़ चाल रही सै। के बात सै? मन्नै खुल के बताओ, के बात सै? छोरी पे कोई खोट होया है के? बात या है जी, आपकी बेटी घर परिवार तै मिलके कोन्या चाल रही, ना तो वा म्हारी बात मान रही। हमनै सारे बाजे बजा के देख लिए, प्यार तै वा समझा ली, धमका के वा समझा ली, वा कुछ नहीं समझणा चाहती। उसके सपने सैं बड़े बड़े। ना तो सासू नै सासू समझती, सुसरे नै सुसरा समझती, ना धणी नै अपणा धणी समझती, ना के घर बसावैगी? देखो चौधरी साहब, बिना माँ की बेटी है जी, थोड़ी जिद्दण है, किसे बात नै लेके हठ करती होगी, तो जी कोई बात ना, बाळक समझ के उसकी गलती नै माफ कर दो। अर ना तै जी उसकी ओड़ तै मैं हाथ जोड़ के माफी मांग लूँ। चाचा, तम तो हाथ क्यों जोड़ो, थारी के गलती सै? अर जब वा छोटी मोटी हठ कर दी नै, तो हम खुद ही आप धोरै फोन ना करते। पर वा, उसनै न्यू ही कोन्या, बड्डे छोटे के के काण कायदे होया करैं, घर का काम करके वा राजी ना। मेरी सासू कुछ समझावै तो उल्टी बोलै। अर तमनै तो बेरा है, म्हारे कुणबे में मौत हो रही है, फिर भी दूसरे दिन उसनै शॉपिंग चाहिए, बाहर का खाणा चाहिए, सारे चोचले चाहिए। न्यू क्यूकर काम चालैगा? डेढ़ डेढ़ महीने न्यू कहै मैं बाहर घूमण जांगी। चौधरी साहब, मेरा छोरा 30,000 रुपये कमावै है, अर 30,000 में है ना, म्हारे घर के खर्चे चाल रहे हैं, म्हारा खेती बाड़ी का काम। अरे मन्नै तो कमेरी बहू चाहिए थी, मेरी या तो छोरे गेल्या रहवै है, मेरे तो पायां तै चाल्या जाता ना, हाल्या जाता ना। मैं तो बहू न्यू ल्याई थी, मैं कह ले भाई या बाहर रहै तो हेमलता तन्नै सुख हो जाएगा। इब या किमे सुख नहीं दे सकती, म्हारा कह्या ए नहीं कर सकती, तो आप ए बताओ, म्हारै के काम की है? सारा दिन कै फोन में रहै है, कै लड़न नै रहै है, समझावां तो समझती ना। पर चौधरी साहब, आपनै तो बेरा है मेरी गाम में इज्जत सै, उठूं बैठूं सूं, हाथ जोड़ूं, मेरी इसी इज्जत नै मत राखो। अपणी नै बुला के तो उसतै पूछ ल्यो, जै सुथरी ढाळ तो रहंदी हो, तो रह ले, यो घर उसका सै, ब्याह के ल्या रह्या हूँ छोरे पे, अर जै नहीं रहंदी हो, तो मेरे पर नाड़ी नीची नहीं होगी, अपणी नै ले जाओ। रुक जाओ ना, इसी बात नहीं करया करते, आप क्यों हाथ जोड़ो हो? हाथ मैं जोड़ूंगा, मैं हाँ, म्हारे में किमे कमी हो तो थारा जूत अर म्हारा सिर। पूरे गांव में इंक्वायरी कर ल्यो, म्हारे में कोई कमी काढ़ दे, म्हारे घर में कदे ऊंची आवाज में बात नहीं हुई है। अर इसके आया पाछै ना म्हारा पड़ोसी तमाशा देखै हैं। आप एक बात बताओ चौधरी, जै आप लोगां में कोई कमी होती अर तो मैं इस घर की गेल्या रिश्ता क्यों जोड़ूं था? अर रही बात मेरी बेटी नै घरां ले जाण की, अर तै जी राजे महाराजा की भी बेटी घरां कोन्या खटाई सै। अर जब मैं इसनै घर नै ले गया, अर तो मेरी तो जींदे जी मौत हो जाएगी। मैं के मुंह लेके जीऊंगा, के दुनियादारी मन्नै कहेगी? आप इसी बात भूल के भी दोबारा अपनी जबान पे ल्याइयो ना जी, नहीं तो मेरे तो मरण के राह हो जाएंगे। हाँ, छोरी नै मैं समझा दूंगा, आपनै न्यू बता दो, वा सै कड़ै, आड़ै घरां ए होगी? हाँ, घर नै है, भीतर ही है। मार ले रुक्का। बोल दे बेटा। अरे सुणै के? मनीषा है। आए मनीषा, ये तेरे माँ बाबू के कहण लाग रहे सैं? के कहैं बाबू? के कहण लाग रहे हैं, ये तन्नै नहीं बेरा? टाइम पे उठती कोन्या, टाइम पे सोती कोन्या, फोनां के ऊपर तू लागी रहै, घर के काम कै तू हाथ कोन्या लांती, छोटे बड्डे की इज्जत करती कोन्या, आए गए का काण कायदा राखती कोन्या, बोलै है जो कोई उसके सिर पे चढ़ जाए, पाड़न खातर आवै है। के कहण लाग रहे हैं, के सुणूं? तो बाबू, इस घर में एकली एकलौती बहू मैं ना हूँ, वा ए बहू है इस घर की, उसनै कोई किमे ना कहंदा। घणी मत बोलै। चौधरी, के करे हाथ? हाथ ना ठाओ जी। यो हाथ मन्ने इसके ऊपर बहुत पहले ठा देना चाहिए था चौधरी साहब, पर लेकिन मन्ने न्यू सोची, कोई बात ना, माँ कोन्या है इसके सर के ऊपर, इसकी हर जिद, इसका हर हठ, हर बदतमीजियां ने मैं सहन करता गया, हर तेरी ऊंची नीची बात ने मैं, हर शिकायत ने, हर उलाहने ने मैं अपने मन में दाब के चुपचाप खून का लहू का घूंट पी के। चौधरी साहब, मारो मन्या हूँ, आराम ते समझा दे, समझा तो। समझाना? मैंने तो हाथ जोड़ लिए। आप हाथ मत जोड़ो जी, आज मैं समझा के जाऊंगा उसने। देखे बेटी, बात सुन ले, असल में तेरा कसूर कोन्या है, कसूर किते न किते मेरा है, मेरे लाड प्रेम का है। तेरी माँ के जाए पाछे मैं तने वो संस्कार नहीं दे पाया, आज तने साबित कर दिया अक बाप की एकले की कोई कीमत नहीं होती। अरे माँ चली जा तै के बाप अपनी बेटी ने सिखाता पढ़ाता कोन्या, बाप चला जा है तै के माँ अपनी बेटी ने लायक कोन्या बनाती। तन्ने तो दुनियादारी की रीत झुठला के धर दी, तन्ने मेरा करया धरया सारा जो भी त्याग था माटी में मिला के धर दिया। बाबू। इन भले माणसां तै तन्ने मेरे ती आज वह बात कह के सुनवा दी, और आज अति होली सै, आज मेरे सबर का बांध टूट गया है। आज सुन ले छोरी, बेटी नहीं कहता हूँ तन्ने, बात सुन ले छोरी, मेरे ते रिश्ता खत्म सै, जे तन्ने इनकी इज्जत नहीं करी सै तै। पीहर में कत्ती खटाई है किसे की, ब्याह पाछे उसका ससुराल, उसका घर होया करे है, उसका वर, उसका सब किमे होया करे सै। अर तन्ने ये रुसा दिए ना, तेरा राम रूस जाएगा, अपने बाप के घर में बेटी कह जाया करे, सिर्फ राजी खुशी, हंसी खुशी। अर जब रूस के आवेगी ना, अर तो मेरे घर के दरवाजे बंद सै, इनने भी छोड़ दे, पर मेरी बाट मत देखिए, अर ना मेरे तै कोई उम्मीद राखिए। बाबू, तू तो ये बात ना कह। मेरे तै गलती होगी। मैं आज पाछे इसा कोई काम ना करूं जिससे थामे ने शिकायत का मौका मिले। अर बाबू, तू भी मन्ने माफ कर दे। चौधरी साहब, बालक प्यार तै मान्या करे, छो तै ना मान्या करे। अगर प्यार तै मानती हो ना, तो ठीक सै, अर आपके धमकाणे तै मानती हो ना, तो ये भी बात गलत सै। मैं तो जी न्यू कहूँ सूं, मन्ने तो ना इसके ऊपर ही प्यार का हक दिखता ना मन्ने, मैं तो इसने धमकाऊं भी तो धमकाऊं किस मुंह तै? आखिर में बिगाड़ी होड़ तै मेरी ए सै। मैं पहले इसने जो धमका देता और खुरका देता तो शायद आज या नौबत नहीं आती। पर बेटी, आज तन्ने मैं ना इन माणसां के आगे तन्ने मैं जीवण जोगा नहीं छोड़ा, तन्ने मेरे धड़ तै मेरी नाड़ कट कर मेरी जूतियां में जा पड़ी, वो हाल कर दिया, वो दिन ल्या के दिखा दिया तन्ने मेरे ती। तन्ने आज यो दिन दिखाया था, यो दिखाण खातर। अरे मनीषा, एक बात बताऊं बेबे, वो तो आड़े बड्डे खड़े हैं, मानू हूँ, अक तू नू सोच रही थी कि मैं नई बहू हूँ और सौ सपने लेके आऊँ, तो एक बात बता ने, वो परिवार भी सौ सपने देखे है। अक नई बहू आओगी, जिम्मेदारी निभाओगी, उन्हें अपनाओगी, के वो जरूरी ना है? बेटा, सारी गलती मेरी है। मैं स्वार्थी हो गई थी, मैं सिर्फ अपनी अपनी सोचा करती और किसी के बारे में मैंने कदे नहीं सोचा। बस मैं सोचा। तेरे स्वार्थ की मारी, तेरी सोच की मारी, देख कितना इज्जतदार माणस, नीची नाड़ खड़े है यो, म्हारी सबकी सुणन लाग रहा है यो। के कसूर था इसका? खाली इतना है, अक इसने एक बेटी जन्म दे रखा है। अर हम तो तेरे बाबू ने बुलावां भी ना थे। बालक ये लखण करे सै। अर के बेरा कै दिन का ये तूफान अपने भीतरले में दाबे बैठे थे। इनने तो आज मेरे आगे जब बताई होगी ना, जब इनके आगे धरती भीड़ी होगी होगी, ना तो ये मेरे आगे सारी जिंदगी इस बात का जिक्र नहीं करें यार, मन्ने मलाल है इस बात का। बाबू, या मेरी आखिरी गलती है, आज पाछे कोई गलती ना करूं मैं। बेटी, इस बार माफ कर दे बाबू। बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, ये तन्ने माफ कर दे ना, तै मेरे ते बात करिए, नहीं तो मेरा तेरा कोई रिश्ता नहीं। कोई बात ना, ये गलती ना तो भगवान भी माफ कर दिया करे, हम तो फिर भी इंसान हैं। तू भी मन्ने माफ कर दे, मैंने तेरे ती बहुत बदतमीजी ते बात करी। मैं काली ना मान रही, मैं तो अपनी बेटी समझ कर ना समझाऊं थी तन्ने, फिर भी कोई बात ना, तेरा अपने बाप की समझ में आ जाएगी, वा भी बहुत बड़ी बात सै। वा बहू ना कदे आज ती ऊंची आवाज में ना बोली है। मैं न्यू चाहूँ हूँ, मेरे घर में बहू न्यू रहे, अक पड़ोसियां ने भी न्यू ना बेरा पट्टै, अक आड़ै कोई रहवै है कि ना रहता। बस यह इज्जत राख दो, मन्ने और कुछ ना चाहिए। अरे बेटी, मैं न्यू ही रहूंगी माँ। बेटी, जब मैं चाहूँगा ना, तो मैं अपने स्वार्थ में, थारी माँ जब ये दुनिया छोड़ के गई थी, मैं दूसरा ब्याह भी कर सकूँ था, लेकिन मैंने न्यू सोची, अक मेरी बेटी मेरे इस त्याग ने जब बड्डी हो लेगी तो समझेगी, अपना घर बसा लेगी और अपनी सासू में अपनी माँ ने ढूंढेगी। लेकिन बेटा, तन्ने सारा का सारा चैप्टर उल्टा करके और तन्ने आज मेरी बेकदरी कर दी, पर तन्ने आज अपनी गलती मान ली। घणी ना कहो। और आपने माफ कर दी जी। बालक ने इतनी नहीं कहा करे। अच्छा, अच्छा, तम बैठो, मैं रोटी पानी करूँ। हाँ, जा कर ले बेटी।